तैं ना भगवान आन। हाँ। अउ मैं ना हूँ भगवान। अभी तो समझ में आथे का? हाँ, नहीं यार, भाई नहीं पढ़े। तो नहीं पूछो जी। का पूछत हस वो बरबट्टी? मैं बरबट्टी हूँ। हाँ, हाँ। कोन खाना ले आए हवव कथों? ये कोदई खाना, मैं चावल खाना। अबू काल बतावन ओ फड़ फड़, मैं नहीं बनाओं भगवान। अभी भगवान के प्रसाद पाए जो। हाँ। तो कहाँ जावत हव तुमन? हम? हाँ। शमशान घाट। राम नाम सत्य है। किसके? नहीं, नहीं। अउ या टूरी के चक्कर म रबे त राम नाम सत्य करही। हाँ, सुबह तक मा इहाँ तोर दर्शन न मिलही, वो शमशान घाट म मिलही। अभी ध्यान आइस मोला। करनी करे आप खा, दाई खाना बाप खा, कहाँ कहाँ फोन लगाए के त गिरहा सकेल ले। अपन चल। भक्ता में दुनियादारी से अपन मतलब नहीं रखा। अरे, वो दिन वो एकादशी के दिन, एकादशी में चलना है अपन को सहपुरा के मड़ई। अच्छा। हाँ, सहपुरा के मड़ई जाना है, वहाँ की तैयारी बनाते हैं, टूरी टक्कर के चक्कर छोड़। हैं? अच्छा, तो कौन पार्टी में जाबो? कौन? अपन कौन पार्टी में जाबो? अपन दोनों जाबो यार, पटेल बन के यार, कहाँ लगे रहते हैं? अरे, तब ओहू में तो बड़ा पिचकाट रथे ना यार। कैसे? लाठी खेलने पड़थे, नाचने पड़थे, दुकान दुकान जाओ तब फिर लाई मिठाई खा। अच्छा, ठीक है ना, करबो भाई, का करबो? अगर ये टूरी के साथ तो नहीं रहा दादा। अरे, अभी ये एकादशी तक अभी चलही, हाँ। ग्यारस तक चलही। हाँ। अभी हमार गांव के जेन सियान है, सियान है, जवान है, उनकर संगत लग तंता जो पीछू पीछू। वो भी ठीक है। हाँ, गांव बस्ती में घर घर अभी सैला नचाई वचाई है। हाँ, हाँ, हाँ। ओला नाच ले तंता में ज्यादा पिचकाट दंदोर वाले काम नहीं है। हाँ, हाँ, हाँ। त चल, एही ले ट्राई कर लेथन, जाए के बीच में घुसर जाबो। घुसर जाबो। अब बनही तहाँ मिलाबो, नहीं बनही तहाँ खड़े हो जाबो। खड़े हो जाबो। है ना? त चल, लाइन से लग के सैला ला टूरी ले जान दे। अरे तै नाना मोर नाना रे नाना, तै नाना मोर नाना रे, तै नाना मोर नाना। तुम रह जाओ दाऊ। सुन ले, ले हो तो बजा हो, आगू चले भकड़ुस करथा। सिरनी प्रसाद के मारे आहेन, मंजुआ। अरे पानी झला झल, पानी झला झल, पानी के ऊपर गाजा रे, पानी के ऊपर गाजा। तै आगू है यार। त काल भांवर निकरे हस। हाँ भाई, देख ले। अरे त सैलहार निहर लेथे बढ़िया। अभी निकर हुआ ना, अभी निहर हुआ कट्टे। निहर के नाच है, सैला आय। हमार आदिवासी समाज ये गीत संगीत परंपरा आय। हमार दादी हन गावय। अरे पानी झला झल, पानी झला झल, पानी के ऊपर गाजा रे, पानी के ऊपर गाजा। कैसे आगू पीछू होत है? कच्छ में मन नहीं पारस है यार। देख नहीं तो रस में होत होत स्पीड बढ़ जाए तो लड़का छना लड़का चला तरियत चल। नहीं। अरे गाजा ऊपर माच बांधे बैठे मामा भांचा हो, बैठे मामा भांचा। देख तो। अरे, फेर देख तो कहेगा, हमन ला देखिस यार। वो डबकी है, चूरी है, वही। हाँ, देख कर। अउ देख तो पनिहारिन बाई, तोर डौका के नाचा वो, तोर डौका के नाचा, तोर डौका ना है बाई, तर्रा तर्रा मेथा। काहे ना यार? ये काहे नाचा आय? अरे ओकरे मारे आगू रहा, तब पीछू करे हैं। नहीं यार, मैं शहर के रह जाए और मैं यहाँ सैला वाला नहीं नाचिया हमें। हाँ, तेकर मारे आय। ओकरे मारे कथा गाँव बस्ती में रह के सियान आदमी से सीख पड़ ले। जाने? हाँ। हमार दाई के दाई के बड़े दाई के काका के बड़े फुआ के लड़का रहा है। हाँ। तउन नाचे कहे रीना। हाँ। मैं सुनो तो रीना थोड़ी थोड़ी बनथे मोला। हाँ, हले, हले, कैसे गाँव है? हाँ, सही है। बनेच लगा है। अब ये सैला ला तो शुरू करे हन। हाँ। बाकी एहू मा बड़ी पूछ होथे, पूछ जान होथे, हाँ। निरीक्षण होथे। अब हमू ये कोड़ार गांव में आए हन, दुई झन सैलहार हन। हाँ। अब हमार साथ म रीना गवैया बाई नहीं है। नहीं आए, नहीं आए। अब गांव बस्ती के देखत होही त का कहत होही, सैलहार तो आई नहीं, बाकी इन दुन्नो झन रणवा है कहत होही। रणवा, रणवा है, इनकर रीना गवैया नहीं है बाई। शादीशुदा वाले होतिन त दुन्नो बढ़िया जोड़ी जाम रहतिन रीना गवैया। हाँ। अब हमार पास बाई रहतिन त होनो रीना गातिन। नाचो भैया तुम। तुम आवा नहीं गुटी है। हाँ भाई, किसे भैया हने तो, तै मूड़ तो झेड़ा हाथ है का? हाँ भैया, कह डारा ठुल्ली भाई। अरे रीना, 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 रीना। ओ, काहे, काहे, कुत्ता यार। काहे रीना गाथस कि रवाथस यार? रवाथस का, ताय तो, ओ, ताई। अरे रीना यार, बाई लोग गाथे। त एमा नहीं बनही यार, अरे रीना गवैया नहीं है हमार साथ। ए, वो काम कर लई। अब अच्छा हुरवारे कहा त लाई मिठाई भी मिलथे ओमा। मिल जाही, मिल जाही। त बाकी ओहू मा मेहनत करने पड़थे। हाँ, त मेहनत करबे। करहूँ कान के। हाँ, चल। ए, या तो ला छाहुर धरवा तन तो जो। एहू तो गिराए डार। और वैसा थरिया कहथे। अरे, कलिहा कहे हुआ हुआ, अरे बघवा कहे खाओ हो। दे तो गुट्टी लोटा में पानी, तो मैं झोड़ी का बांसुरी छे बजा, डोड़िया निकर जाओ। उनका पैर बजा था तो कैसे सलमान, सलमान। अब ये दोहा दुआरी मा, ये मा ताल बंधन होथे बाबू। हाँ, और हमार हिन मंदरिया देख। नहीं बजा सकते। अब ये हो मंदरिया लट गई तो डाढ़ी पकड़ के मांदर मढ़ाई के देख रहे हैं। ओकर पियाई नहीं मिले है ना। मांदर तो बजाए दोहा दुआरी वारी साथ हमार दादी। हैं? अरे, विक्रमपुर के खोली लाने, मवई के खोली लाने, सीजन मा छवावे यार, हाँ। सैला दुआरी वारन के मारे। हाँ। जब दादी मांदर लत्ती पटिया के बजावे, दादी के मांदर बजे, भमसा गुटी पंडरी गुटी, भमसा गुटी पंडरी गुटी, भमसा गुटी पंडरी गुटी। दादी के मांदर, दादा हमार डफला ठोके। हाँ। झट्टे खांधा म टांग के रोहू दादा हने जब बजावे त कहे, दादा के डफला कहे, तोर दाई की दुल्हा डंग डंग, तोर दाई की दुल्हा डंग डंग, तोर दाई की दुल्हा डंग डंग। तब फिर मोहू ला याद है, मैं वो समय छोट रहूं मैं। हाँ, हाँ, हाँ। या चड्डी में हग डालता हूँ। अरे, अच्छा रहे हो बेचारा। बहुत ठीक। ता जाने। हाँ। ता बांसुरी बजात रहे हूँ, जैसे वो डफला के साथ बांसुरी नहीं रहे। हाँ, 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 रथे ना। चले, वो घर में जरा। हाँ। बढ़िया फूंक ले। हाँ। ऐसे फूंक ले यार। हाँ, हाँ। तो कैसे बजे डफला? हाँ? कैसे? डफला बजे तोर दाई की दुल्हा डम डम कहे। तो बांसुरी बजे। तोर हवय मोर हवय, तोर हवय मोर हवय, तोर हवय। अरे, काहे तोर हवय मोर हवय कहे रे? अरे बांसुरी बजता। अच्छा, बांसुरी बजाए। ते म भैया नहीं है ठिकाना। अरे बाग बजाए बगडंबर रे बाबू, अरे सिकटा बजाए तू रे। अरे रेड़ा बजावे रेड़ा बांसुरी तना के जलिया मांजू रे। बाजार केलाई हो। एक ठेलाई गिर गे त दौड़े एखर दाई हो। नहीं भैया, साहब ना। अरे, यार नहीं भागे आएगा। अरे दादा, बम फटाका। नहीं, अब नहीं। अब तोर बारे में कुछ नहीं बोला। तोर बारे में नहीं बोला भाई। नहीं, अब थोड़ी सा हम बाहर के ट्राई कर रही, खर खा ट्राई। हैं? सुन तो, सुन तो। हाँ। लड़की मोर ले कतना प्रेम करथे रे। आज का भाई मत कर रहे हैं। अब भी उड़वाई। सुन तो। ए, ए, थोड़ी ऐसे सामने आ ना। सामने आ, कथा। का होगे? आ ना। तो बोलो ना, का होगे? आ ना। बोलती है ना। आ ना, ऐसे आ ना। ए, वो जेल में आता। हाँ, बोलो। अच्छा, तोर साथ हम नहीं खेलन। हाँ, नहीं खेलो। कबड्डी। आ जा, आ जा। देखो भाई, ये संसार है, झगड़ा लड़ाई होता रहता है, बातचीत होता रहता है। मैं सटिया आए, हमारा अपन हाथ मिला के ला, ला बढ़िया। हाथ मिलाना है तो सटिया नहीं लेता है। जय शिवा। भरदाई, भरदाई। भाई, ये कहाँ? अरे, इंग्लिश में बात करो रे खच्चर। ए, जय लाला भैया। I am disco dancer. अच्छा। बम्बई से आप, तुम मेरे को श्रीदेवी लगता है। हाँ, हाँ, थोड़ा सा और कमी लगा, दो तीन बत्ती और दे। तेरा शादी हुआ क्या? हाँ। तेरा शादी हुआ क्या? नहीं तो। बच्चे कितना हुआ तेरा? तो शादी नहीं हुई तो बच्चे कहाँ हुई? अगर शादी नहीं हो तो बच्चे किधर से होगा? अब पूछत नहीं। मैं नहीं समझता ना, पढ़ा लिखा है ना। हाँ, पढ़ा लिखा है ना। और जब हाथ मिलात रहता तो खिसक रहे, इंग्लिश में बात कर रहा। आप ये तो बताओ। हाँ? शर्म लगना चाहिए ऐसे बातें पूछने में। हाँ। ये तो बताओ। तब बने तो जीना खाना ला पूछथे भाई। आप दोनों बड़ी एंटिंग पेंटिंग की अब बाल बच्चा ला पूछ डारी। और शादी ब्याह ना है, ऐसा कहूँ, उस प्रकृति के देन है ना भाई। हाँ, तो हमार घर में एक ठन कुकरी हवय, ओखर आसो ले मंगइया नहीं आय यार, एक घर चियड़वा हवय जो। तो तुमन मोला कुकरी मुर्गी मत आओ, तो कुकरी मुर्गी नहीं, तो पूछथन ना, काहे तोला पूछत हव? तो काहे तोला पूजा निकारथन? फर्रा ढील फटका। शर्म लगना चाहिए। नहीं लगना चाहिए। अरे, वही लड़की जो है, खराखी देख, अपन दाई हर कसनुर धर है। क्या? हाँ। चीन दे ला। ऐसे, आ, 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 आ ना, आ ना, आ ना। हाँ? चीन दे डारब तोला हम। हैं? का झिन जाओ? ये हमरे पड़ोसी जो है यार। हाँ, ये सुकर कहाँ रहत गुड्डी अबे? सुकरबती की टूरी यार। ना होय। हाँ। वाह, ओखर बेटी है, टेंग टेंग के। हाँ, टेंग टेंग। टेंग टेंग की बेटी है, सॉरी। शर्म नहीं लगे तुमला? हाँ, नहीं लगे भाई, लगता इसके है। बोला कुछ बोला था? नहीं तो ओखर टूरी जैसे लगता। जान ना पहचान। अरे ज्यादा होशियारी झन मार। अरे तहूँ ला चिन्हथन पहचानथन हो, तब मुँह भर बात गोठियाथन। पहचान था? का नहीं पहचानन? हाँ, ये चिन्ह डाला तुम। अरे तोला चिन्हथन, जानथन, तोर घर परिवार ला जानथन, तोर खान पान ला जानथन। तुम्हारे घर में 12 कुत्ता, तीन सुअर, तीन बकरी। अरे सुअर, बकरी, कुत्ता में कहाँ मतलब जाए थे? नहीं, हमारे इनके घर में। हाँ, हाँ, वो अच्छी बात है। ए, टूरी कथे हमला, मोला नहीं जाना। अरे एखर का नहीं जानन हम, एखर तो सब चीज ला जानथन। हाँ, ये जानता तुमन। बताओ। हाँ, बता, का जानता? बताओ। बता ना। यही टूरी आय। एकर साथ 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 है, पढ़े लिखे हन यार। पढ़ाई लिखाई में बड़ा होशियार रहे होही ना। पूरा बक्को रहे। ये टूरी। अब बनाई के नहीं वटे, मना का नाक रहे। ये टूरी। हाँ, घेंचा मारा रे, नाकन के इतना हते ही ना मखरना। ये टूरी के ना। हाँ, आंगनबाड़ी जावे तो ये तो माछी भेजाए ला लाई जा, रन भन, रन भन। आज ना रख जा रहे। अच्छा, पढ़ाई में तो होशियार रहे होही। कहाँ के होशियार रही, जब एखर साफ सफियत नहीं तो होशियार रही। पूरा बक्को। क्या ना? हाँ, बक्को। पाँचवीं पढ़े त पूछ भला। पाँचवीं पढ़े भाई? मैडम सोंठे रहे ना। ये काहे का सोंठ रहे? परीक्षा के टाइम में यार सवाल पूछे बनाई के नहीं लड़की से। हाँ ना? हाँ, लड़की ले जब तैसे मैडम मिलाए के कनपट्टी में ना, हाँ। लड़की टिर्र करवा डारे है। नहीं गुड्डी, बता, मैडम कह रहा था। ये तो बताओ, तुम्हारे पास शर्म चीज के नाम है कि नहीं है? नहीं, तोर पास शर्म चीज के नाम है तो तैं टूरा लड़का ला पीटथस वो। तुम्हारे टांग पिटवा के समझे? हमार काहे तो खेत बाड़ी खाए हम। खेत बाड़ी खाए हम। ऐसे मारथे कि ये फसल खाए गई पूरा कहा। और का आदत है भैया एखर? अरे तो लड़की के जात थोड़ी मान मर्यादा मारा। तुम्हारा यही जगह मिले और यही रास्ता मिले बक बक करे बर। सुन तो, ये लड़की टूरा लड़का नहीं माने। नहीं माने। हाँ, जेन मांग में आथे सबला बिल्कुल रौढ़ा चौढ़ा पीटथे। अरे खराब है। अरे कानो घर में शादी बिहाव नहीं है, ई तो कानो घर में एकर दाई ददा जरूर देही। देही, देही। है ना? हाँ। तो अपन घर वाले ला अपने सोंठही तो अपने भी हो जो है जाही। सही है ना? दो चार ही दिन अब पड़े रहन दे, जैसे एकर किस्मत में होई तो भोग ही। हाँ, बाकी ये टूरी के हाल चाल ला मैं बताहूँ, जेन जानथँव तेला। कैसे? अरे, आदत से पूरा बिल्कुल लाचार। ए। कैसे? नशा पानी में भी चूर रही। ये लड़की में हाँ, नहीं गुड्डी। काय आदत से चूर हमें हम? नहीं जानो का? का ये जान सकते? बताओ। बता ना, का है? अरे आजकल के टूरी पहरे ला साया साड़ी ब्लाउज था। ओए, ये बाह ला चढ़ाना वो, ये पल्लू ला हटाना। ओही देख बे, आधा पखोरल ब्लाउज। अरे बड़ी होशियारी मारथे, कपड़ा का पैसा नहीं पूछत रही। जलन लगथे तुमला मोर कपड़ा? जलन नहीं लगे, आधा पखोरल ब्लाउज। अरे आजकल के टूरी पहरे ला साया साड़ी ब्लाउज अंधारा। अउ गोड़ म सैंडल चप्पल, मुड़े ला बाल चोटी गोड़ा। जहाँ नहीं तहाँ थूक देथे। आओ कभू काल ही मौका पड़े चूल्हा में थूक देथे। अउ राख में। अरे, राई भाजी के सीजन में तो ज्यादा थूकत हो। हाँ। अउ गुड़ाखुर नहीं मिले तेन दिन मैं सबो ल देखे हूँ। अरे नहीं मिलने के कारण तमाकू खाना दूर। अरे नहीं मिलने के कारण तमाकू खाना दूर। लड़की साइलेंट हे गा, एखर सबो आदत ला जान डारन, खान पान ला जान डारन, एखर नशा पत्र ला जान डारन। अभी सिलेंडर हे गे ना, ए जी, ए। का सिलेंडर हो गे? एला तोला देख के तो अउ आग बबूला होथे। अरे महूँ जानथों तुम्हारी आदत ला, हाँ। अरे यार, सटिया रिसे अभी। अउ आगी लगाथस। जो भी बोलना है मोबाइल से। मोबाइल से, वो भी अपने थथना में, दूसरे के थथना से नहीं। महूँ जानथों तुम्हार चाल ला। ये का चाल हमार जानत होही? वो दिन चोरी रहते। अरे पटाकन खाई दुई बार, ये तो चोर हरे। या चूरी कहाँ ले देखत रहिसे? अरे महूँ जानथों जी, हाँ। का जानथस तो? बताओ। ए, बता ना। अरे आजकल के टूरा पहरेला पोलो पैंट गा, रामा सीता ओ रामा सिया रामा, लखना सिया रामा। तुमन कैसे होथा जब तुम्हार पारी आथे त? ये तो बता। का? हमार का आदत ला जाने? जानथों। हाँ। अउ केन आजकल के टूरा पहरेला फुल पैंट, अच्छा। कूला मा, केखर कूला मा तीखा हे वो? हाँ? देख ले, भरोसा नहीं हे ता। हम चड्डी अंदर नहीं पहने हैं। चड्डी अंदर दर्जी पहने। हम नहीं पहने हैं, अच्छा वाले पहने हैं। अरे तो लड़की कथे कूला मा तीखा कथे, जब कपड़ा नहीं रहे तो आना नहीं चाहिए ना। पहने हैं ना? कहाँ है भाई? अरे अभी वो दीपावली में खरीदे हों त्योहार में यार, ए जींस खरीदे हों। हाँ, तो आगे जेब है, पीछे जेब, अगल बगल सब जेब है, और जेब के ऊपर ढक्कन। ढक्कन के ऊपर फुल पैंट, फुल पैंट पे फुल पैंट। हाँ, हाँ, ढक्कन के ऊपर फुल पैंट है। अरे वो जेब के ऊपर ढक्कन। फैशन है लड़की। फैशन है तो लड़की का कथे तीखा। तीखा। का फैशन? कभी जिंदगी नहीं पहनोगे यार, तुम होए। अरे आजकल के टूरा पहरेला पोलो पैंट गा, कूला मा तीखा यार। वाह रे चिरहा चड्डी, अब बदनाम करवाए के सटक दे। भगरे बदल क्या? खच्चर कहीं के। इन्हें घर कपड़ा मन चिथड़ा म सूरज पे न्यूटन म चलथे। अब पूरी शर्ट ला चढ़ाई के डंडा म पाए। बहुत देर हुआ हंसता रे। लड़की ले पकड़ कर। लड़की ले पकड़ो। हो। अरे बदला लेना है। लड़की से। अतना मारिसे त काहे ने घर कर्जा खाए। ए। एक तो ढिमला में छिटका दो। हाँ, मेरे नहीं बोला। नहीं, मतलब। अरे आजकल के टूरा पहरेला पोलो पैंट गा, कूला मा तीखा यार। पूरी शर्ट ला चढ़ाई के डंडा मा फंसाए। पूरी शर्ट ला चढ़ाई के डंडा मा। कुकरी खावा कहीं के। अरे तो बताना चाहिए कि लड़की कहीं छिप गई कहा। लड़की से बदला लेबो कथन, बाकी बदला नहीं ले पान। अब एक काम ऐसे करी, नारी आय, नारी के जात आय, हाँ। है ना? नारी से देवता हारी कथे। हाँ भैया। तो हम तो कनमुड़िया आन, देवता पार नहीं पाए, तो हम का पार पाबो? अब लड़की ला अभी जान दे। हाँ। कोनो दिन मिलही, त बने सठियाय घुरियाय के पूजबो जानबो। तब फिर पूजबो वाला। काहे पूजबे? पूजबो। हाँ, हाँ, बात में पूछबो इसका। अतल टूरी ला जान दे। अभी नहीं ऐसे माँ गेहूं के साथ कीड़ा पिसात है। हाँ। है ना? हाँ, तो टूरी ला जान दे। हाँ। तभो मुलाकात होबे करही। होही, होही। है ना? बाजार हाट मा, गली घाट मा, कहाँ नेता पहनावा मुलाकात होही त पूछ जान के, ओला फेर बने सठिया घुरिया के पूछू, है ना? हाँ। हाँ, तो ले तो, हाँ, हमारे जात हूँ। जोहार, जोहार। हाँ, हमारे सगा समाज देखने वाले, सुनने वाले, गाने वाले, बजाने वाले, इसी तरीके से आप लोग शांति का परिचय दें। आप जब भी कहेंगे, हमको एक से एक कॉमिक आपको दिखाएंगे। थोड़ी बहुत बीच में एक दो